अन्नेन मिंख़ा और दव लेखा इन्ना गोहरारोत कि नम्है पहान बाबस जो रअस इन्ना अगुवाई नना लक्करस, आस गही अगुवाई नू नाम होरमत इन्ना दव नलख नना गे और चाला आयो गही खेड्ड मूलिन बरचकत इन्ना होरमर दव से गोहरारा और अपन जिया और मन और विचार और भाव होरमिन पवित्र रूप से चाला आयो गही खेड्ड मूलिन ओन्द्रा। लगे जय धर्म। हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है माया अकय रई। नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदो, मन्ने मास, सन्नी कोहा, जय जंतु, हे मनवारी, इज्जनर की पोसा बरदा लगदय। हे सत धर्मे, एम इन्ना पहान बाबस गही अगुवाई ती इन्ना राम बहिन गही उपास तोड़ा काला लगदम। हे सत धर्मे, हे चाला आयो, एम्है बिनतिन मेनय और स्वीकार ननय और धर्म गही जीत ननय, शैतान गही हार ननय। हे सत धर्मे, एम नदाम आल ख़द्दम गही बिनतिन मेना अरा एम मइय्याँ एक मना, सहाय मना।